में लिखा, मोदी के दौरे हुकूमत में भारत में मजहबी आज़ादी पामाल हो रही है। बारहा कह चुका हूँ कि मोदी के इक़्तिदार में मजहबी आज़ादियों को कुचला और मुसलमानों को इंतकाम का निशाना बनाया जा रहा है। दुनिया नोटिस लेते हुए इन इक़दामात पर भारत की सरजनिश करे। तर्जुमान दफ्तर खारजा ने मजम्मती बयान में कहा कि बीजेपी की वजाहत की कोशिश मुस्लिम दुनिया के गुस्से को कम नहीं कर सकती। भारत में बसने वाले मुसलमान भी शदीद मुश्तइल हैं। बिलावल भारत में सिर्फ पाकिस्तानी नफरत बिकती है, बल्कि भारत में जो नफरत मुसलमानों के खिलाफ, इस्लाम के खिलाफ, और अब स्पेसिफिकली हमने देखा है कि नूपुर शर्मा जो कि बीजेपी पार्टी की तर्जुमान है, उन्होंने रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में जो गुस्ताखाना रिमार्क्स दिए हैं, गो कि किसी की क्या मजाल, किसी की क्या औकात कि वो रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी कर सके। लेकिन जो उन्होंने अपनी पस्ती दिखाई है कि वो किस कदर पस्ती की तरफ। हाय दोस्तों, मैं आपका धीरेन्द्र, आप देख रहे हैं 10 शॉट भारत। दोस्तों, जैसा कि आप लोगों को बता दें, आए दिन पाकिस्तान में कुछ ना कुछ होते रह रहा है, तो यही इस वीडियो में सब दिखाया गया है क्या चल रहा है पाकिस्तान में। अगर अच्छा लगेगा तो लाइक करिएगा, सब्सक्राइब करिएगा और बेल आइकन का नोटिफिकेशन ऑल पर सेट कर लीजिएगा। तो चलिए दोस्तों, देखते हैं इस वीडियो में क्या है। तब तक के लिए जय हिंद, जय भारत। चले गए उसका अगर देखा जाए तो पूरी दुनिया में, स्पेसिफिकली इस्लामी ममालिक में काफ़ी ज़्यादा स्ट्रॉन्ग रिएक्शन है। एंड आई एम वेरी हैप्पी फॉर द वेरी फर्स्ट टाइम OIC के जितने ममालिक हैं उन्होंने बड़ी जल्दी रिएक्ट किया। अच्छा, इसके अंदर जो कंट्रीज़ हैं वो हम देख रहे हैं कि जो सऊदी अरब, कुवैत, बहरीन समेत ये वो ममालिक हैं जिन्होंने कश्मीर के मामले पर भी कभी आवाज़ नहीं उठाई, बल्कि उस वक्त जब कश्मीर में जुल्म सितम का बाजार गर्म था, उसकी एक हैसियत को ख़त्म किया जा रहा था, उसको भारत में जम किया जा रहा था, तो उस वक्त भी ये लोग खामोश थे और नरेंद्र मोदी को अवार्ड्स दे रहे थे। लेकिन अब ये जो वाक़या हुआ है, कभी भी नहीं बोले। अब ये जो वाक़या हुआ है उसके बाद ये है कि एक हमने देखा कि एक एका देखा जा रहा है, जो कि एक बड़ी नई बात है। अच्छा, एक चीज़ और भी है मधिया, वैसे बात यह है कि आप किसी मजहब को फॉलो नहीं करते, प्रैक्टिस नहीं करते, लेकिन हमें उसका एहतराम सिखाया जाता है। यानी कि आपसे भी बात की जाएगी, मुझसे भी बात की जाएगी, या पाकिस्तान में जो भी लोग मौजूद हैं बेशतर से हम बात करेंगे, तो वो कभी भी गुस्ताखाना कोई चीज़, हाँ ये कहेंगे कि जी हम शिर्क नहीं करते, हम शिर्क नहीं करते, लेकिन हम उनके सामने उनके सेंटिमेंट को हर्ट भी नहीं करते। ये तो आप ये देखें कि बीजेपी अब भले उस पर पर्दा डाले, भले पार्टी से निकाल दे, शो कॉज दे दे, जो मर्जी कर दे, ट्विटर पर बयानात उनके बारे में जारी कर दे, लेकिन द पॉइंट इज कि दिस इज व्हाट देयर मेंटालिटी इज। ये वो सोचते हैं और ये घटियापन फिर उनकी जुबानों से आश्कार हो जाता है, जरा सा उनको वो करने की। बाबरी मस्जिद के साथ जो हुआ, आप ये देख लें कि ना सिर्फ सियासतदान, ना सिर्फ हुक्मरान, बल्कि वहाँ की सुप्रीम कोर्ट्स का क्या हाल है। जस्ट इमेजिन कि बाबरी मस्जिद के मामले पे कह दिया, जो फैसला आया, इस तरह से हिजाब के मामले पे आप देख लें जो डिसीजन किस तरीके से डिसीजन वहाँ की कोर्ट्स ने दिया। फिर उसके बाद हमने पूरा रद्द-ए-अमल देखा कि वहाँ की भी जो सोसाइटी है। अच्छा, मैं अभी जो स्पेसिफिकली बात कर रही हूँ सती, जो नूपुर शर्मा है, ये कदरे जवान हैं जी। तो अब यहाँ से देख लें कि ऐसा नहीं है कि पुरानी जो वहाँ की नस्लें हैं उनमें नफरत पाई जाती है, जो उनकी जवान नस्ल है, स्पेसिफिकली ये जो इस पार्टी, ये जो हिंदुत्व पॉलिसी को सामने लेके चल रही है, और उसमें किस कदर ना सिर्फ पाकिस्तान के लिए बल्कि इस्लाम के लिए, और जिस तरीके से रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी, गो के मैं फिर कहूंगी कि इनकी औकात ही नहीं है, किसी की क्या औकात कि वो रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी कर सके। लेकिन ये बता रहे हैं कि किस कदर पस्ती की तरफ जा रहे हैं, कि उन्होंने कैसे रिमार्क्स दिए। एंड वंस अगेन बड़ी अच्छी बात है जी कि OIC के कुछ जो चंद ममालिक हैं उन्होंने आगे बॉयकॉट किया है, और जो टॉप ट्रेंड चल रहा है। इट्स नॉट जस्ट नूपुर शर्मा, नवीन जंदाल जी, नवीन जंदाल को तो पार्टी से निकाल दिया गया है। अच्छा, इनको डिस्टेंस किया गया, लेकिन मेक श्योर किया गया कि पीछे से इनकी सपोर्ट जारी रहेगी। लेकिन अगर ये तमाम तर मुस्लिम ममालिक आप सिर्फ और सिर्फ इंडियन प्रोडक्ट्स का बॉयकॉट कर दें, 2 दिन भी नहीं लगेंगे उनके औकात में आने में। हम यही देखते हैं, आप देखें भाई, खलीजी ममालिक का आप रुख करें, वहाँ पर जितनी उन्होंने नौकरियाँ भी दी हैं लोगों को। मैं वैसे बाय द वे ट्विटर पर भी देख रही थी कि एक शख्स हैं जिनका कुवैत से ताल्लुक़ है, तो उन्होंने अपने जो नौकर काम कर रहे थे, उन्होंने कहा कि मुझे मेरा बहुत अच्छा एम्प्लॉई है, लेकिन सिंस ही इज़ इंडियन तो मैं अब उसको नहीं रख सकता, क्योंकि इसके मुल्क में जो इसकी गवर्निंग पार्टी है उसकी एक मेंबर ने ये रिमार्क्स दिए हैं। अच्छा, वैसे आप ये देख लेना कि तो मैं बॉयकॉट कर रहा हूँ उसको, बहुत नौकरी से निकाल के। चीज़ ज़रा समझा दें कि यहाँ पर आज़ादी इजहार के नाम पर ये लोग कहाँ तक जाना चाहते हैं। ये हमेशा मुसलमानों को टेस्ट एंड टीज करते रहते हैं, और फिर उनके जज्बात को देखते हैं कि जी किस पैमाने पर कितने लबरेज होते हैं। ये आप उनकी कितने ऐसे बर्निंग इश्यूज हैं जिनके ऊपर आप बात नहीं कर सकते। आप होलोकॉस्ट पे बात नहीं कर सकते, क्यों यहूदियों के सेंटिमेंट्स जो हैं वो मजरूह होते हैं। हालांकि उस वाक़े के हवाले से भी कई लोग कहते हैं कि हाँ जी उसकी हकीकत मुमकिन तौर पर क्या थी या नहीं थी, लेकिन पैगम्बर इस्लाम के बारे में
نہ صرف خاکے جاری کیے جائیں تو اس کے اوپر بھی یہ سارے بولتے ہیں کہ جی یہ تو آزادی اظہار ہے اور نہ جانے کیا کیا ہے. لیکن آپ کو پتا اس وقت بھی بہت سارے مسلم ممالک جو تھے نا وہ خاموش رہے تھے, اور تب بھی ہم نے ہی بات کی تھی, پاکستان نے ہی بات کی تھی. اور اس وقت کے جو سابق پرائم منسٹر ہیں عمران خان صاحب, انہوں نے بھی اسلاموفوبیا کے حوالے سے بات کی, انہوں نے بھی ٹویٹ کی. پرائم منسٹر شہباز شریف صاحب انہوں نے, اور ساتھ میں صدر مملکت, انہوں نے بھی سخت الفاظ میں اس کی مذمت کی ہے. اوریا مقبول جان صاحب ہمارے ساتھ موجود ہیں, ذرا ان سے اس حوالے سے ہم بات کریں گے. سر بہت شکریہ آپ کا, اپنے باخبر سویرا کو وقت دیا. سب سے پہلے تو سر یہ کہیے گا کہ یہ کیا پالیسی ہے, یہ کیا سوچ ہے ہندوستان میں کہ کبھی اٹھ کے پاکستان کے بارے میں, کبھی مسلمانوں کے خلاف کسی نہ کسی قسم کی ان کے لیے زمین تنگ کر دیتے ہیں, کبھی کچھ کر دیتے, کبھی کچھ کر دیتے, اور اب ان کی گورننگ پارٹی کی ایک ترجمان کی جانب سے رسول پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی شان میں ایسی گستاخی. دیکھیے پہلی بات تو یہ ہے کہ آپ کمپیئر کر رہے تھے اس کا کشمیر ایشوز کے ساتھ. مسلم امہ کے اندر رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات کا جو معاملہ ہے, اس کا جو پیش وابستہ ہے, وہ کسی معاملے میں نیگوشیبل نہیں ہوتے. کشمیر یا کوئی اور مسئلہ ہو, یہ ایک نیگوشیشن ٹیبل پہ آپ بیٹھ کے طے کر سکتے ہیں, لیکن اس معاملے کو طے نہیں کیا جاتا. اس لیے ریئیکشن بڑا نارمل ہوا ہے اور بڑا ابرپٹ ہوا ہے, بہت شدید ہوا ہے. یہ بہت اہم بات ہے اور دوسری مسلم امہ میں ہوا ہے. آپ دیکھیں کہ آج نہیں, ایک تاریخ ہے اس سارے معاملے کی, اور اس میں سب سے پہلی جو تاریخ میں آتا ہے وہ جان آف دمشقی کی بات ہوتی ہے, جس نے رسول اللہ علیہ وسلم کے خلاف گستاخی کی تھی. وہ دمشق میں کہیں ہوتا تھا, اور جو اس کا انجام ہوا وہاں سے لے کے اب تک یہ سارا سلسلہ چلتا چلا آ رہا ہے. اور مسلمان نے بحیثیت امت کیونکہ یہ بیسیکلی دین اور ایمان کا معاملہ بن جاتا ہے, اس لیے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی ذات جو ہے اس کو ہمیشہ ٹیسٹ کیس کے طور پہ ان لوگوں نے لیا. لیکن انڈیا میں بہت عرصے سے خاموشی رہی. ایک ہی بندہ تھا راجپال, جس نے اس کو چھاپا تھا, کتاب لکھی تھی نعوذ باللہ, اور اس کو قاضی علم دین نے اس پبلشر کو مار دیا تھا. آپ دیکھیں اس کے بعد بھارت نے یہ جرأت کبھی نہیں کی. پورے انڈین سوسائٹی میں یہ جرأت اس لیے نہیں کی گئی کہ 25 کروڑ مسلمان تو اب وہاں پر رہتے ہیں, لیکن جب برصغیر پاک میں اکٹھا تھا اس وقت بھی مسلمان اس قدر تھے موجود کہ ان سے خوف زدہ ہوتے تھے. لیکن یہ پہلی دفعہ ہے کہ میں بات کر رہا ہوں کہ انہوں نے جرأت کی ہے اور انہوں نے اس طرح کی حرکت کیا ہے کہ ایک آن لائن ٹی وی چینل کے اوپر کھڑے ہو کے اس طرح کی بکواس کی. اب اس کو یہ دوسری صورتحال پیدا ہوئی ہے. ایک طویل عرصے سے ہم یہ کہتے چلے آ رہے ہیں کہ انڈیا اب اس وقت ان جوتوں میں پاؤں رکھنے کی کوشش کر رہا ہے کہ جن جوتوں میں ایک زمانے میں مغرب میں رکھا تھا. یہ توہین, اور یہ اپنے آپ کو یہ سمجھتا ہے کہ شاید وہ یورپین یونین کا کوئی ملک ہے اور اس کا تحفظ کیا جائے گا. انڈیا کے مسلمان خود اور اس کے بعد اس کے ارد گرد رہنے والے تمام مسلمان بڑی فوری طور پر, اس لیے تو یمن کے جو اس نے مسقط امان کے جو انہوں نے کیا ہے, اس نے ایک دم اس کی اپیل بھی دی ہے. اور وہ جو کیونکہ اصل مسئلہ یہ ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم الا لا ایمان لمن لا محبت اللہ, اس شخص میں ایمان ہی نہیں ہے جس کے اندر میری محبت نہیں ہے. اور یہ ایک ایسا ٹیسٹ کیس ہے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا اور ان کی شفاعت کا کہ آپ فوراً ہر بندہ چاہے گا کہ وہ ان کی شفاعت. اچھا سر ایک چیز یہ بتائیے, ایک چیز یہ ہے کہ ہم یہ دیکھتے ہیں